मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, इंस्टाग्राम म ब्लू टिक होथे का अउ छत्तीसगढ़ म कोन कोन ला मिले हे अउ कइसे मिलथे ये ब्लू टिक, एकर बारे म जानबो आज हमन। संगवारी हो, ये हवय अक्षय कुमार जी के आईडी, जेकर नाम के बगल म आप मन ला नीला कलर के स्टार बने दिखत हे, जेकर अंदर म सफेद कलर के सही यानी राइट के निशान हे। ए होथे ब्लू टिक। चैनल म नया आए हो त चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो म एक लाइक तो जरूर बनथे। संगवारी हो, आप मन देखे होहा अक्सर कोई सेलिब्रिटी, नेता, स्टार, वो मन ला ही मिलथे ये ब्लू टिक हा। ओमन ला ब्लू टिक ए खातिर बर दे जाथे, जब ओमन इंस्टाग्राम म आथे, त उकर नाम से कई प्रकार के फेक आईडी, यूजर नेम बना के लोगन मन ह उकरे फोटो ला, उकरे वीडियो ला पोस्ट कर देथे। त इही फ्रॉड मन ले बाँचे बर ओमन ला ब्लू टिक दे जाथे। मान लो कोई स्टार, सेलिब्रिटी या नेता, ओमन जब भी कोई समाचार या कुछ अपलोड करही, अगर वो गलत भी होही, त कोई फेक आईडी करे हे, एकर ले बाँचे बर ही ब्लू टिक मिलथे, ताकि कोई स्टार, नेता या अभिनेता अपन पोस्ट करही, त ब्लू टिक से ही पता चल जाही कि वो पोस्ट ओकरे द्वारा करे गे हे। त संगवारी हो, अइसे फेक न्यूज़ ले बाँचे बर कोई नेता, अभिनेता या सेलिब्रिटी मन ल ही मिलथे ये ब्लू टिक। अब बात करथन कि छत्तीसगढ़ म कोन-कोन ल मिले हे ब्लू टिक। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के वो नेता जेकर नाम हे भाई इंस्टाग्राम के ब्लू टिक, हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल जी, स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव जी, गृह मंत्री ताम्रध्वज साहू जी, भूतपूर्व मुख्यमंत्री रमन सिंह जी, अउ अभिनेता में बात करन तो इंडियाज बेस्ट डांसर मुकुल गैन जी अउ छत्तीसगढ़ के पद्मश्री अनुज शर्मा जी। अगर आपो मन छत्तीसगढ़ के कोई भी कलाकार, नेता, अभिनेता जेन ला ब्लू टिक आईडी मिल गे हे, एला जानत होहू तो कमेंट करके जरूर बताहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।